भाई तोड़त हे मिर्चा ला। बहुत सारा तोड़ दे, देखा कितना तोड़े। की गने दे। संगवारी लाइन के लाइन तोड़त हे। तो हेलो संगवारी, तो वापस हमर एक ठे नई ब्लॉग में स्वागत करत हूँ। तो संगवारी मन ला जय जोहार। तो सभी संगवारी में गुड मॉर्निंग। अभी सुबह के बेरा हे। तो चला संगवारी हो, तो आज हम कहाँ जाथन? कहाँ जाथन, माँ से बता देते हैं। टोरे ला? मिर्चा टोरे जाथन संगवारी हो। तो आज बहुत ही, अरे, बहुत दिन के बाद मिर्चा टोरे जाथन। तो संगवारी हो, तो हमर वीडियो में ऐसे ही बने रहिहा। तो हमर संगवारी मन सब बैठ के साइकिल में मिर्चा टोरे जाए बर। तो सुबह सुबह सब कोई हमर गांव के सब आन गांव मिर्चा टोरे जाथे। तो चला संगवारी हो, तो आगे पीछे दमला भाई हे, बैठे हे। हाँ। तो और साइकिल में आगू में कौन कौन बड़ू आओ, तो सब कोई मिर्चा टोरे जाथन संगवारी हो। तो आज यही ब्लॉग हे आज हमर। तो अच्छा, तक मिर्चा टोरथे त कैसे लागथे गा तोला गा? बने लागथे। बने लागथे। डमला भाई मिर्चा बोए बोए के बहुत मोटा गे हे। मैं मिर्चा नहीं बोआ भाई, मिर्चा टोरथा मैं। मिर्चा टोरथा? हाँ, हाँ। ओती देखो तो, हाँ, मिर्चा बोलथे। ओ, मिर्चा बोलथे। बोहा दे, बोहा दे। तो संगवारी हो, तो आज हमन बहुत अच्छा लगत हे, काहे मैं साइकिल में बैठ के जावत हूँ, मोर भांचा चलावत साइकिल। पहले मैं चला के जात रहा तो बहुत एकदम थक जात रहे, अब नहीं थकत हूँ, अब भांचा हे मोर संगवारी हे, अरे, कृष्ण भगवान बैठे हे, गाड़ी चलावत हे, मस्त लगता है। तो मैं जावत हूँ एकदम। और संगवारी हो तो चला आगे मिलत हन। तो शायद मिर्चा में तो संगवारी हो, तो आधा बीच में पहुंच गए हमन। कहाँ पहुंचे माचा? ए दे साकेती पुल में। साकेती के पुल में पहुंच गए इनका। हाँ होगा। देखा सब झने जो साइकिल में अपन रेसिंग चलत हे। कम से कम आधा घंटा लगथे यार, जाए में पहुंचे साकेती। तो ये दे संगवारी मन थक गए बोलत हे, अभी सुबह सुबह खाए तेनो पच गए। सुबह सुबह खाओ। सुबह जाए थे भाई, 7 बजे से काम में लगथन, ओकर बाद फिर हम 12 बजे छुट्टी हो जाथे संगवारी हो। और 12 जाथन, 1 बजे खा पी के आराम करथन। तो दिल नहाथन, खाथन पीथन, तेन चल देथन। तो ऐसे ही हमारे इहाँ रहिथे, हमने दिन के देहा, हमने दे काम करथन ऐसे। तो आप मन ला पुल दिखाथन, छोटे पुल। देख संगवारी हो। ये का करत हवे? ठेसा मारत हस। तो हेलो गाइस, तो हम पहुंच गए हैं मिर्चा टोरने। तो सब पब्लिक पीछू से आ रहा है, देखो। पब्लिक। तो हम जा रहे हैं, भांचा अगुआ हे गा, कैसे गा? अगुआ हे। ये तो देखा तो नानेच कन हे, लेकिन मिर्चा टोरथे। तो संगवारी हो, हम आज मिर्चा फुल टोरबो, मतलब आज बारात भी जा रहा नहीं भांचा? हाँ, जाबो, ठीक है। बारात भी जाना है, लेकिन बाद में मन परही ता। 1-2 बजे जाबो, जाबे संग रे। तो गाइस, आप मन कैसे है? तो आप मन एकदम बढ़िया हुआ। तो हमर वीडियो कैसे लगथे तो आप मन जरूर बताए दोस्तों। तो हमर चैनल नए हो तो जरूर सब्सक्राइब कर दे। तो हनुमान यार सब्सक्राइब कर दे कर भाई। जैसे जैसे तुम सब्सक्राइब करत जा तो हमन बहुत उत्साह मिलत जाही, तो हम अच्छा से वीडियो आप मन तो शेयर करत जाबो। तो संगवारी हो तो हमर चैनल ला जरूर सब्सक्राइब कर दे। हम तो मिलत हन, चल मिर्चा बारी में। तो पहुंच गए मिर्चा बारी दोस्तों। देखा जाए तो आप मन मिर्चा बारी दिखा दो, बहुत अच्छा रहिथे मिर्चा बारी यहाँ के। तो देखा संगवारी। ये सब तो रेडी हो गए मिर्चा टोरने के लिए भाई। दे दे पापा, दे दे। ये हमर संगवारी मन तो बात करना चाहते हैं आप मन से संगवारी हो, तो बता भांचा। ए देखो, घुसर गई बारी। बारी में घुसर गया? घुसर के ना खपचा खपचा करती ना। देखा। बड़े बड़े डांग के ही मिर्चा है। हाँ। अबे चोरा ना उनका जड़ जा। एक बजे करबो, 12 बजे छुट्टी होही। 1 बजे खाना उना खाबो, ओकर बारात जाबो संगवारी मन। अब बारात जाबो, वीडियो बनाबो, तो दिखाबो संगवारी मन। हाँ, तो लाइक कर, फॉलो कर, और सब्सक्राइब जरूर कर। कमेंट जरूर कर। हाँ। वीडियो के ना, वीडियो में। ये हमन दमला भाई टोड़त हे मिर्चा ला, तो बहुत सारा टोड़ देखा, कितना टोड़े थे। की गने दे। ये देख, मोर टोड़ डरे हम, सेम सेम बराबर हो गए। तो ऐसे संगवारी लाइन के लाइन टोड़त हे, दे मस्त, पूरा ऐसे जाही पूरा वहाँ तक। ये घर वाले हे, वहाँ तोड़ दिन यार, कुछ के कहता। अब घर वाला मन टोकत हे यार। तो संगवारी मिलथन बाद में। तो 12 बजे। 12 बजे बाद तो संगवारी वेट करा हमार, ठीक है। तो हेलो दोस्तों, तो आ गए हम लोग मिर्चा तोड़ के। अरे धूप में हो गए, लाल पीला हो गए दोस्तों। गर्मी बहुत लग रहा है। हाँ। अभी जाएंगे सब वो न कूदेंगे। तो देखो संगवारी मन सब लागू ही मन पहुंच गए हैं। डाग साइकिल है। तो संगवारी हो, तो हम आ गे मिर्चा टोर के, तो थोड़े भूख लगत हे जोर से, तो थोड़ा बोलती नहीं निकलत हे। तो काम हे, आवाज है। तो मिलबोन कल दोस्तों, तो आज के लिए बस इतना ही। तो मिलबोन नेक्स्ट वीडियो में, तो तब तक बाय बाय संगवारी। Vlog buster.